presented by Unique Films. तोनी गूगल से पूछा धनिया कि देवघर के न जाई जाला। तोनी गूगल से पूछा धनिया कि चला के न जाला। कल कुल तैयार बावे सारा धाया पार धनिया। भोले बाबा के पसंद बसे कौन चीज में मन धनिया। कल कुल तैयार बावे सारा धाया पार धनिया। भोले बाबा के पसंद बसे कौन चीज में मन धनिया। माथा फैलिया कुछ ना बुझाई अब बोला से सब होई जाला। तोनी गूगल से पूछा धनिया कि देवघर के न जाइल जाला। तोनी गूगल से पूछा धनिया कि जल के न ढारल जाला। तोनी गूगल से पूछा धनिया कि देवघर के न जाइल जाला। तोनी गूगल से पूछा धनिया कि जल के न ढारल जाला। सारा पसंद भोले बाबा के लिखी लिस्टल तू बनाई हो। कौन मिठाई मन भोला के भावे बोला बाजार से ले आई हो। बोला बाजार से ले धनिया। हाँ सारा पसंद भोले बाबा के लिखी लिस्टल तू बनाई हो। कौन मिठाई मन भोला के भावे बोला बाजार से ले आई हो। बोला बाजार से ले बाबा के कोरिया बनला पधनिया का कम खाइल जाला। तनी गूगल से पूछा धनिया कि देवघर के न जाइल जाला। तनी गूगल से पूछा धनिया कि जल के न ढारल जाला। तनी गूगल से पूछा धनिया कि देवघर के न जाइल जाला। तनी गूगल से पूछा धनिया कि जल के न ढारल जाला। सावन के पहिला सोमारी हो प्यारी भीड़ हो खेला भाजी हो। भोरे से चढ़े के बावे पहाड़े जहाँ रहेल जटाधारी हो। सुला सावन के पहिला सोमारी हो प्यारी भीड़ हो खेला भारी हो। भोरे से चढ़े के बावे पहाड़े जहाँ रहेल जटाधारी हो। जहाँ रहेल जटाधार का सुरभी राज पूछता रे आज बंगे में कलाइल जाला। तनी गूगल से पूछा धनिया कि जल के गंढा ढोल जाला। तनी गूगल से पूछा धनिया कि देवघर पे न जाइल जाला। बॉम्बे डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छपरा। कल कुल तैयार बावे सारा धाया पार धनिया। भोले बाबा के पसंद बसे कौन चीज में मन धनिया। कल कुल तैयार बावे सारा धाया पार धनिया। भोले बाबा के पसंद बसे कौन चीज में मन धनिया। माथा फैलिया कुछ ना बुझाई अब बोला से सब होई जाला। तनी गूगल से पूछा धनिया कि देवघर के न जाइल जाला। तनी गूगल से पूछा धनिया कि जल के न ढारल जाला। तनी गूगल से पूछा धनिया कि देवघर के न जाइल जाला। तनी गूगल से पूछा धनिया कि जल के न ढारल जाला। सारा पसंद भोले बाबा के लिखी लिस्टल तू बनाई हो। कौन मिठाई मन भोला के भावे बोला बाजार से ले आई हो। बोला बाजार से ले
हाँ हाँ सारा पसंद भोले बाबा के लिखी लिस्ट ल तू